हाँ 2000 बाटे 2 लाख 5 लाख 5 हो गल मेरे हो गए चलो है ना ठीक बा देखा हाँ। तू आपन भाई है ठीक है हाँ तो हम इतने कह देते हैं दूसर के होत हम 2.5 करोड़ लेती ना ना हमरा पता नहीं कृपा करी अरे महाराज कोनो बात नहीं है हाँ अरे ठीक है त्योहार समझी है हाँ फिर बिहान 4 कस्टमर और लई बा हाँ ठीक है और वो समाधि बनी तो में से हम एक बीता दे दे छोड़ दे नहीं बरदे हैं? हम अब चंद्रलोक पे ले लो जमीन कहाँ चंद्रलोक पे 25 बिस्सा वहीं पे है ओ जा ठीक तो देखा तो पैसा भी और बाकी पैसा दे दी है हाँ ठीक ठीक बा है अब हाँ। केहू बतावे मत कितना सिस्टम दे रही है ना हम ना ठीक है? हम हाँ क्यों कीमत है कि ढेला दे ना रहा है, ठीक ना है? ना चलो है नहर निकला टोटल पानी उनी सब बढ़िया व्यवस्था रही ठीक है? अच्छा अच्छा एमे पानी उनी रही नु एमे बड़ा बिल्डिंग हाँ ठीक बा क्वालिफाई को संगमरमर पे हैं? संगमरमर पर फेकू समाधि सेमना बीगन बीगन हाँ बीगन समाधि हाँ बीगन समाधि स्थल चलो ठीक है हम जाते हैं हाँ। और फिर अब एकदम जल्दी काम आगे पैसा देब फिर हाँ। काम बढ़वा देब एखन नहीं भरल भरावल भाई एरियो नहीं बा अब उराउ टेंशन बैठे बाउंड्री हाँ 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 उ के करा अरे वो अमेरिका के भूतपूर्व राष्ट्रपति रहल अच्छा उ हाँ तेजिया आके समाधि काय बनावते रहे हाँ, वो होल्ड क्विंटन होल्ड क्यूटन हाँ वो बिल क्विंटल के मौसिक लड़का हमें अच्छा होल्ड क्यूटन कहिए बा बिल क्विंटन नहीं हमें हाँ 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 तो बिल क्विंटन के जान दो हाँ हाँ बिल क्यूटन तो उनके मौसिक लड़का होल क्विंटन उन्हीं के समाधि है इहा चला यहाँ पे जाई हाँ सीधे मिल जाई ठीक विदेश में चल जाई हाँ और सीधे व्हाइट हाउस चल रही है हाँ ठीक है ठीक बा चल चलते चल चला ठीक है चल चले के ठीक बा हे भगवान हमरा बाबूजी के रुकल रहा बहन और बढ़िया देख ला अच्छा अच्छा हाँ। नाच कौन आके भंडा फोड़ कह दे कि ढेलवा पैसा छक के चलिए ई जन बा हैसे जब चौड़ाई जाई कौन है रे खेतवा में ए का खेतवा में का हमारा मैदान लागल बतवारा मैदान हम करे आइल बनी ई हमार खेत है एजा समाधि बने वाला बा हमरा बाबूजी के तोहार खेत ह त केकर खेत है अब वही जौन बाटे एडवांस देले बानी अभी रजिस्ट्री बाकी बाटे 11 लाख एडवांस गिनले बानी यही हाथ से आ के बेचल है बाबू तारा खेतवा के बेचल ह? ढेला प्रॉपर्टी डीलर ढेला प्रॉपर्टी डीलर हाँ ढेला हमार दादा बुआ न अब्बे हाँ अब बापे के नाम पर बा हमार खेतवा ठीक बा न के ई खेतवा के कर हमार ह और के कर तो बे बोलाई गंगा में से 10 गो के 10 के का बोलाई ए संदीपवा आइए ए आइए आइए खेतवा में आइल बा एगो के आई खेतवा में आइए तो आता की रजिस्ट्री करौनी है खेत हमार ए अब भाई ढेला हमरा के एथी कहले है बाबूजी के हमर समाधि बन देखी एजिया से एयरपोर्ट होने निकलता ई हाईवे के एथी बा पूरा चौहद्दी देले बा हमरा के और बिल क्लिंटन के मौसा के लड़का के हो जा समाधि बाटे सब हमरे एक गो पाई याद बा चली पहुंचाओ तनी आई आई चली पहुंचाओ आए। आई आई निकलबा ये इज्जत से कि काहे भाग फालतू बतियाइबा आगे आई बड़ा ए भैया अरे माई अरे माई हो आइल वाला खेते में थी करे हम ना सुनी ना एथी लैट्रिन रूम 6 गो हम बनवाईती है मैं घुस गइल तो काका जी हमार बाबूजी के समाधि बनी है जी अब देखो तो तोहार समाधि न बन जा ठीक बा ना हमार समाधि तो बेचले बनी 11 लाख रुपया ढेलवा लेके गई बा ढेलवा हाँ ढेलवा के पैसा दे दिया ढेलवे नु ओसे बड़न फरार ते दुनिया में केहू नहीं छे काहे जमीन हमार आ उहे कामे हो क इनकर जमीन बेचा हुनकर जमीन बेचा इनकर हई करो उनकर दलाली करो जा जा आप खो जा ढेला खोजा जा इज्जत दिन भर के ओकर कामे आई है फराडी गिरी कर जा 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 चल जा चलो सर हमने कहल जा कि घुस जेबा तो बहुत मार मारल जाई ये भर मत आगे खातिर अब काल गिट्टी बालू गिराग बा बाउंड्री मरवा बटे तो ढेलवा हमर पैसा लेके चले अच्छा 11 लाख रुपया साला घर बेच के ले आई रही रोबा गइबा कि घरे जाइबा अरे हमारा पजन विपद पड़ल बा हम जानते नहीं का कोई अब रोइए के का करब ए भैया जी हेलो ए भैया आधो जमीनवा दे देते से तब का कर साला ढेलवा बहुत 3 नंबर काम करलस